जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज के हमन नया ब्लॉग में आप मन के स्वागत हे। अउ सुबह के अभी 6 बजे, हमन ह कड़कड़ कड़कड़ ठंड में आ गे हन। 6:30 बजने वाला हे। हाँ, 6:30 बजने वाला हे। का थे घड़ी ल देखे हे, मैं नहीं देखे घड़ी। भारी ठंड हे, भारी। अभी गाड़ी में आहन ना, त हाथ गोड़ ह पूरा सुन्न हो एकर से होगे, काबर कि हवा पड़थे त। हम तो आहा दे बारी आए ते में जूता पहिन के। बारी आहे त जूता पहिन के आहे। घर हमर ना आधा किलोमीटर भी नहीं है, गाड़ी में आबे त 1 मिनट नहीं लगे। अउ आवत ले इतना सुन्न हो गे। हवा पड़थे ना, तेकर सेती हवा पड़थे। ठंड, कड़ाका ठंड चालू हो गई। अउ ये गेहूं एक नंबर दिखत हे। अउ बाबू अभी 2-3 दिन पहिली अउ पानी पलोइस ना, त एक नंबर मस्त सबो जग गे हे। अउ कुछ बचे हे भई, ओदे ऊपर के दाना मन पड़े हे, अभी उहू मन ह जगही शायद। कि भिंडी टोरबो, अउ भिंडी साथ साथ बरबट्टी भी टोरबो, काबर कि हो सकथे बेंदरा एक आध दिन पहुंचा दिस ना, तो कुछ नहीं बचाए। जतका फरे ततका पूरा साफ कर दी। हाँ, तेकर वजह से आज बरबट्टी अउ भिंडी, भिंडी के साथ साथ बरबट्टी घलोक तोड़ देथन, मंडी तहू जाही। हाथी का का बोआ गे बोरी। हाँ, कल बोइस हे। ए प्याज हे, जे ह हमर घर के हरे, जे रखाए रिहिस हवे। ते तो नहीं निकले, काबर डाल दिस गा? ओ निकल जही, पूरा निकलही वो सब। अरे निकले ल डालथे। नहीं, वो जाग जथे आजकल, अब जरई के दिन आ गे हे, त सब जाग जही, जानिस? वो मोला की दी त मैं नहीं ला देते, बने प्याज मैं 25 रुपए किलो बेचत हूँ, सुपर क्वालिटी लाख लगा दे, इसमें गुस्सा आथे घर वालों मन। अतका मस्त चिक्कन चिक्कन हे, छोटे छोटे, एक नंबर साइज, उहू लगा दे। अब एती बोहे धनिया, मेथी, का का बोहे, मुरई घलोक टोभे हे का? मुरई तक हे, पालक भाजी मुरई टोभा हे, पालक भाजी बोहे, एदे मेथी कस बड़े बड़े दाना दिखत हे। मेथी। वो जरई आए कस दिखत हे, काबर मेथी जल्दी हो जाथे जरई। ये सब ना मोर गंवई के बेचे बर हे, चिल्हर घूम घूम के। हाँ, दाऊ ह चिल्हर बेचे बर खोजथे, मतलब, काहे कि अभी 2-4 हफ्ता में नहीं, धनिया मेथी अतका पूरा बिक्री बट्टा नहीं रहा है ओकर, नहीं? काबर कि सब घर थोड़ा थोड़ा अपन बो डरथे, नल वल चलत रहिथे तेमे। बाजार में हमर 2 किलो धनिया, 2 किलो मेथी बिके। हाँ। सीधा पकड़ ना कैमरा ल। सीधा पकड़े हो, भिंडी ल दिखा तो पूरा ये दे ऊपर में आ गे हे। अब भिंडी के उतना ज्यादा हे नहीं होय, काबर ये दे डंठल डंठल हे, पत्ता नहीं ऊपर में ना। ठीक है, जैसे भी मगर ठंड के हिसाब में यही ठीक है। जियानथे ना, ये ठंड के दिन में ना कहीं कुछ सुबह लाग तोड़बे तेन ज्यादा करथे मोला। बोझा करई। सुबह लाबे बारी में बोझा करबे, अतका ठंडा रहिथे ना, मन नहीं लगे। मन नहीं लगे उठ के आए बर। तो अब हो सकथे ना तो मामा ने तक तोड़ी मोर बर सेमी बेचे बर आधा, मतलब 7-8 2-4 किलो इसने। हाँ। ओतेक 7-8 किलो कहाँ के टोरते रही, काबर शनिवार के टूटिस हे त। अउ ये दे काकी मन के प्याज धरा एक नंबर हे संगवारी हो, देख सकथो। ये दे रिगबिग ले जागे हे एकदम सुंदर। अउ एक ठक ऐसे बन नहीं रहा हे एकर में, एकर बारी में ज्यादा बन नहीं होय। ये दे मेथी हरे, ओकर बाद के गोभी हे, ओकर बाद के अउ गोभी। प्याज भाजी, पालक, थोड़ा थोड़ा आइटम मस्त है ओकर रोज के बेचे बर। रोज के अउ बाजार में बेचथे, कोनो कर गंवई घलोक चल देथे नहीं। भिंडी। तो ठीक है संगवारी हो, आप चल ना मन बरबट्टी जहाँ चल ना, रख मत ना कर। काबर? चल तो वो दिन माँ टोरत हे। माँ तोड़े चालू कर दी। हाँ। यहू फूल लगत हे, त अभी थोड़ा टाइम हे एमे। दई, बढ़ने लगी है कड़ाके की सर्दी, कहत हे। ये दे पूरा नीचे नीचे में हो गे हे, हे मन हा, सेमी मन तो। हाँ दे, नीचे में पूरा फूल फर, काबर डारा नीचे आ गे हे, तेकर सेती। त वो आवाज तको नहीं निकलत, भूरी बने ढंग से बोलतीस ठीक से तेनो हा, ऐसा दादा। ठंडा में आवाज निकल जाती, ये दादा, ये दादा करत हंसते हैं। ये दे, बरबट्टी एकदम फरे हे, एकदम पूरा करिया च करिया देख सकते हो संगवारी हो। पत्ता ज्यादा नहीं दिखत हे, काबर कि फर में लहस गे हे, अउ ठंड के वजह से ना एहा बरबट्टी ह मोटा नहीं हो पात हे। ठंडा के वजह से, तेकरे सेती अतका फर दिखत हे। ठंडा में ये फायदा हे, चल तो आज हो गए तोड़े के लिए, त नहीं तोड़बे त खराब हो जाए वाला नहीं। हाँ, ये खराब नहीं होय। अउ बरबट्टी में अच्छा ये बात है कि ये साल कीड़ा ज्यादा नहीं है, काबर कि वैसने दवाई मिले हे। दवाई मिले हे अउ ठंड में अभी ओतेक नहीं रहा, कोनो कहीं नहीं रहा। अभी देख थोड़ा होवन दे। सेमी में होथे। अभी नहीं होय। हाँ, एक महीना बाद। हाँ, हाँ, वो दवाई डाले हस तेकर सेती हे। पगली कहीं नहीं जाने संगवारी हो। एक महीना बाद देखबे। याद हे, अगले साल हमन पहली फल ला एकदम कीरा वाला टोरन, मतलब कड़हा कड़हा टाइप के रहाय। ठीक है, चलते हैं। मैं ह टोरहूँ, ते जा भिंडी टोरबे, मैं अउ माँ बरबट्टी टोरबो। बाबू दोनों हमन। ए वाले ल टोरत जात हस माँ? दोनों पाला टोरत हस ते। हाँ, वैसने तो कहत हँव। थोड़ा सा पतला दिखत हे। मेन बात का हे कि सुबह तोड़बे ना, मजा नहीं आए। मजा काबर नहीं आए, इतना पानी हवे, शीत हवे, पूरा गिल्ला हो जाबे। धो हे तैसे भिंडी तक उस मंडी लेगथव ना, तो उसने गिल्ला रहिथे, जानो मानो धो के लाए का, उहू इसने जी सुखाथे त कलर आथे, चाहे बरबट्टी सूखे के बाद एक नंबर काला दिखथे। आप मन गांव बाजार के वीडियो में देखे हो, भिंडी तक सुखाए के बाद मस्त हरियर लगथे। तो वही बात है कि सुबह कहीं चीज नहीं हो पाए संभव। ठीक है संगवारी हो, आप मन ब्लॉग में बने रहो, हम टोरबो ददा, नहीं त हम भी पिछवा जाबो। चल दे, हम जाथन भिंडी तोड़े ला। संगवारी हो, कुछ दिन पहली आप मन, मतलब 10 दिन पहली, हाँ, भांटा नहीं खाना है बोले रहिसे। नहीं, वो तो जन्म से नहीं खावे मांस, मछली, अंडा। हाँ, वो तेलहा वेलहा से भी थोड़ा परहेज रखना है। भांटा, मुनगा, ये सब से पहले, मीठा कम से कम करना है। हाँ, हाँ, हाँ। पिछले बार ये बोली नहीं रहे। तो संगवारी हो, आप मन 10 दिन पहली वीडियो देखे रहे हो, एक ठन वीडियो डाले रहेन, हमर दाई के शरीर में, मतलब दादी के शरीर में खुजली वगैरह हो गे रहिसे, चकटा चकटा, मतलब बताए रहेन, याद आ गे होही आप मन ला। तो यहाँ से हम गोली लेगे रहेन बहुत सारा 10 दिन के लिए, तो थोड़ा से भी नहीं माढ़े हे। तो वापिस मैं अभी कहीं गे रहेंव लोडिंग वगैरह में, तो आवत आवत याद आ गे मोला, काबर 2 दिन हो गे, गोली खतम हो गे हे। तो दाई ह परेशान हे बहुत ज़्यादा, तो वहीं फिर आए हूँ, तो ये सब गोली वगैरह अउ देवत हे। अब एमे नहीं माढ़ी तब का कर सकबे, इसे डॉक्टर भी बहुत देखाएन, दू तीन जगह देखा डरेन, अउ साबुन देवय, क्रीम देवय, दुनिया भर के दवाई करवा डरे हन अभी तक। अब लास्ट उपाय है कि एक भैया कमेंट आ रही, भैया ये कुष्ठ रोग के लक्षण हो सकथे, तो आप मन एक बार उहू ला ट्राई करहू ऐसे कहिके। ये देख सकथो का का दवाई दे, आप मन ला देखात हूँ मैं ह। जेन लगत हे, जेन आदमी जैसे बोलत हे वैसे करत हन। ये सिरप तक दे कि खून उन में थोड़ा ये होही, ऐसे टाइप के दे का हे, आप मन समझ जहू। समझ नहीं आए, काबर सियान हो गए ना माता राम हा, तो बहुत ज़्यादा परेशान हो जाथे। तो ये है संगवारी हो आज के हमर हाल चाल। तो अभी दवाई वगैरह लेथन अउ चलथन घर, बाकी के रिपोर्ट ला आप मन ला बाद में बताबो। तो संगवारी हो, अभी 6 बज के 35 मिनट होत हे, अउ बहुत शाम के टाइम हरे भाई, सुबह के नोहे, 6 बज के 35 मिनट हो हे। अउ दाऊ ह जब बाड़ी से भिंडी अउ बरबट्टी अउ सेमी, ये तीनों ला मंडी लेगिस ना, ओकर बाद हमन ह ब्लॉग नहीं बनाए पाए रहेन, काबर कि वो उही समय उही तरफ से ना लोडिंग में गिस हवे, ते ह घरे नहीं आए रहिस हवे। अउ अभी घर आत हे, अउ एकर पहली अउ एक दिन लोडिंग में गे रहिस हे, त लइका मन ह मतलब एकदम खिसियाए रहिस हे, वीडियो ल देखे हू आप मन। त ओकर वजह से ना आज बहुत सारा हा दे खउआ च खउआ ला हे। अउ ये खउआ ल काबर लाए पता हे? मैं केहे हंव फोन करके अउ कि लइका मन ह तोरे बर अउ भड़कही, खिसियाही, तेकर सेती। त हा दे, ये आधा किलो हे का? मोर ख्याल से आधा किलो हे, हाव कहात हे। अउ चाइनीज पकोड़ा ला हे। अउ ये खउआ, ये दे दाऊ घलो खावे बांटा हा, ये दे। त ये खउआ ल संगवारी हो, ये ह स्पेशल हे एकदम। एला हमन ला मिले हे देवकर के सेठ घर के शादी के, ना दाऊ? अउ ये दे एक नंबर हे, एकदम मस्त, एकदम का ये फल्ली हे ते का हे पता नहीं, चॉकलेट हरे मगर पूरा चॉकलेट हरे, एकदम एक नंबर लगत हे। लइका मन के फेवरेट हे चॉकलेट ना चंदन। दाऊ ह ये दे अभी बांटत हे, अपन ला हे तेला। अउ सुन ना दाऊ, एती सुन ना, देख ना, भिंडी बरबट्टी मन ह कतका कतका, सेमी भी हे साथ में, ओमन कतका कटिस तेला एक बार बता दे। बहुत खुशी की बात है, इतना जबरदस्त रेट कटे हे। सेमी बिके हे 80 रुपए किलो। अरे बाप रे। काला बरबट्टी बिके 50 रुपए किलो। अरे बाप रे। अउ का लेगे रहे? भिंडी। भिंडी 41 रुपए किलो बिके। बाकी हमर बर उतना बहुत काफी हे मगर। हाँ। ए बेटा, एक ठो कटोरी ला, एक आकर, नहीं, मैं ए, सब झन के बांटा हिस्सा होवत हे। अब माँ बाबू बर घलो पहिली दे देना, भेजवा दे। माँ बाबू बर भेजवा दे। एमे रख, एमे। तो संगवारी हो, अभी हमर मन के खउआ पार्टी चलत हे। अउ आज मैं खाना ल ओकरे वजह से कम बनात हों, काबर कि चेता दे रहे हों, खजानी लेके आना है, मतलब आना है कहिके, एकर वजह से आज खाना ल कम बनात हों। अउ चावल ह, अउ सुन, ते खाना खा के नहीं गेस ना, तेकर सेती भात बहुत सारा बचे हे, त ओला मैं अभी बघारत हों। वही भात ला खवाऊं कि हाँ, बघारत हों। चल ठीक है, बघारे वाला भी मोर फेवरेट हाँ, है। एकर फेवरेट है भाई बघारे वाला, स्पेशल बड़ी अउ गोभी ये सब डाल के बघारत हों। अउ आज के हमर वीडियो कैसे लगिस तेल कमेंट करके बताहू। अउ वीडियो अच्छा लगिस होही तो वीडियो लाइक करू, चैनल ला सब्सक्राइब करू। अउ फिर मिलबो आप मन ला नेक्स्ट व्लॉग में संगवारी हो। तब तक के लिए राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़।